जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। भैया बन गे केवड़िया खोल, भाई बन गे केवड़िया खोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। भैया बन गे केवड़िया खोल, ए भाई बन गे केवड़िया खोल। सपना मा तैं महल बनाए, जाग राख देवी, देवया जाग राख देवी, देव भाई जाग राख देवी। बिन पांखी तैं उड़े अगासा, गर मा माया के डोरी, रे सखी गर मा माया के डोरी, रे भैया गर मा माया के डोरी। अरे सपना मा तैं महल बनाए, जागे त राख के ढेरी, बिन पांखी के उड़े रे आकाशा, गर मा मया के डोरी। आदरणीय संतजन, इसलिए सपना देखना छोड़ और जगत पिता परमात्मा से नाता जोड़। काबर बहिनी? सत हरि भजन अउ जगत सब सपना। ये संसार पूरा सपना हे भैया। पर देख ले, आज हर आदमी सपना में भुला हे। मोर घर, मोर दुआर, मोर खेत, मोर खार, हर आदमी सपना में भुला हे। नहीं ते देख ले, दाईच मन ला देख ले, दाई जब अपन नौजवान बेटा ल देखथे ना, त छाती ठोंक के कथे, मोर बेटा हे बहिनी, मोर ए मोर। अई 9 महीना ले एला कोख में राखे हों या, मोर गोरस ला पिया हों रे बहिनी, बेटा मोर ए मोर। दाई कहा, दाई के गोठ ला सुन परिस ददा। ददा कथे, का बात करे सुखंती, ये बेटा तोर हे? अरे बेटा पोगरी तोर नो हे, बेटा मोर ए मोर। उंगली पकड़ के चलना मैं सिखा हों, सही अउ गलत के भेद ला मैं बता हों। ए बेटा तोर नो हे, मोर ए मोर। ददा कहा, डोकरी अउ डोकरा के गोठ ला भीतरी में बइठे बहुरिया सुनत हे। बहू जब डोकरी अउ डोकरा गोठ ला सुनिस कथे, तुमन कइसे गोठियाथो मम्मी पापा? अई ओतका दिन ले ये तुंहर रिहिस होही त होही, अब ये तुंहर नो हे, ये मोर ए, मोर। काबर? चुटकी भर सिंदूर के कारण दाई, ददा, घर परिवार, पूरा मइके ल छोड़ के आयों, मोर मालिक के चरण में मोर मन ला लगा हों दाई। मोर ए मोर, मोर मांग के सिंदूर, मोर हाथ के चूड़ी ए मम्मी। बहू के गोठ ला मुड़ी में बइठे जुआं सुन परिस। मुड़ी में बइठे जुआं रहय तेन कथे, का बात करे रामकली, ये तोर ए? अरे ये तोर नो हे, ये मोर ए मोर। जुआं कहा, काबर? रंग बिरंग के शैम्पू मोला नहवाथे, जुआं कहाथे, अउ रंग बिरंग के ममहाती तेल ल मोला रोज पियाथे। रामकली, ये तोर नो हे, ये मोर ए, मोर। जुआं अपन अधिकार जता। शरीर ले जब प्राण निकलथे भैया, परिवार के आदमी मन बोहिक शमशान में लेगथे। मरे के बाद कोन रखथे? शमशान में जब लेगथे, मरघटिया चिल्ला के कथे, भैया हो, उही पीपर पेड़ के छइहां म छोड़ देव, अउ तुमन जाव। काबर अब ये तुंहर नो हे, ये मोर, मोर। चिता ला सजाथे, लाश ला लेटाथे दाई, आगी ल धरा देथे, आगी भभक भभक के कथे, ए भैया मरघटिया, अब ये तोरो नो हे, ये मोर, मोर। आगी कहा, विचार करन, ये शरीर दाई के, ददा के, भाई के, बहिनी के, काकर ए? पांच ठन मटेरियल में मिल के ये शरीर बने हे दाई। आगी के हिस्सा आगी में जाही, पानी के हिस्सा पानी में, माटी के हिस्सा माटी में, हवा के हिस्सा हवा, आकाश के हिस्सा आकाश। अरे जे शरीर तोर नो हे मोर भाई, ओ शरीर बर का बिरथा गुमान, दुनियादारी ला छोड़ अउ परमात्मा से नाता जोड़। तेकर सेती गोपी भाई कथे का, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, मन के किवड़िया ओ। सपना मा तैं महल बनाए, जाग करा कुछ देरी। ए भैया, जाग करा कुछ देरी। ए भाई, जाग करा कुछ देरी। बिन पाखी तैं उड़े अगासा, गरमा माया के डोरी। रे सखी, गरमा माया के डोरी। ए भैया, गरमा माया के डोरी। मया बंधना के, मया बंधना के, मया बंधना के गांठ तैं हा छोड़, छोड़ भैया मन के बढ़िया हो, ये भाई मन के बढ़िया हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। भैया मन के केवड़िया हो, ये भाई मन के केवड़िया हो, ये संगी मन के केवड़िया हो, ये भैया मन के केवड़िया हो, ये बाबा मन के केवड़िया हो, ये भैया मन के केवड़िया हो, ये दाई मन के केवड़िया हो, ये भैया मन के केवड़िया हो। भगत प्रिय रामचंद्र शंकर हरिओम।